DJ Amit Khanjil, DJ Amit Khanjil, DJ Amit Khanjil, DJ Amit Khanjil, DJ Amit दसैया चोली एगो हमारा गाँव लहलादपुर, गाँव लहलादपुर, गाँव लहलादपुर, गाँव लहलादपुर, गाँव लहलादपुर, सैया टूटल बटनिया चला ला परहिया लोगवा निरख बदनिया चुमा चाटी कैला राते फरला मारा के चुमा चाटी कैला राते फरला मारा के नितिन कुमार हाईवे एगो हमारा के शिवा दसैया चोली एगो हमारा के शिवा दसैया चोली एगो हमारा के शिवा दसैया चोली एगो हमारा के। आपका नाम क्या है मिथुन बाबू? गाँव लहलादपुर, गाँव लहलादपुर, गाँव लहलादपुर, गाँव लहलादपुर, गाँव। मोबाइल नंबर 77-800-251-09। लावा कपड़ा तू किन एगो राजा रंगीन आज जाके दरजिया के दे दी नहीं बोलता रहूं मजा मारता रह तू ना देव तो बोला हो के दी नासा में नासता रह रोजे कमरा के नासा में नासता रह रोजे कमरा के शिवा दसैया चोली एगो हमारा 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 के। गाँव लहलादपुर, गाँव लहलादपुर, गाँव लहलादपुर, गाँव लहलादपुर, गाँव लहलादपुर, हरिदासपुर, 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 हरिदासपुर। आपका नाम क्या है मिथुन बाबू? हस प्रेमी अवधेश अनुराग या मुकेश संगे थारुआ मिठू मिसाइल नाही करता र खुश तू त बारा मखी चूस चोली आज ले एको नसियाइन बाहर तुला बारा हो एक ना मारा के बाहर तुला बारा हो एक ना मारा के शिवा दसैया चोली एगो हमारा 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 के। जियरल बा काज सैया टूटल बा बटनिया चला ला परहिया लोगवा निरख बदनिया चुमा चाटी कैला राते फरला मारा के चुमा चाटी कैला राते फरला मारा के शिवा दसैया चोली एगो हमारा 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 के। DJ Amit Khanjil, DJ Amit Khanjil, DJ Amit Khanjil, DJ Amit Khanjil। मोबाइल नंबर 77-800-251-09। बिल्कुल मुफ्त।